बूढ़िया आ गई आंगण में, ये सब गाओ गीत खुशी के। बूढ़िया आ गई आंगण में, ये सब गाओ गीत खुशी के। जब आंगण में आई ए बूढ़िया, जब आंगण में आई ए बूढ़िया, म्हारे घर में होया कोढ़िया, म्हारे घर में होया कोढ़िया। ए नाचो गाओ खुशी ते, म्हारे आ गई ना। हाँ, तेरे गीत पूरे हो गए तो ले ले भीतर ना हमने। भाभी, बालकां ने भीतर ले जा, बहुत घणा टाइम ला दिया। झोला पा धरिए पहला भीतर। नाप तो लो एक बार। ले पकड़, नाप और दूं। ले। गोड़ घड़ी भाई गोड़ घड़ी। सासू छोटी बहू बड़ी, गोड़ घड़ी भाई गोड़ घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। इतने सासू पाणी न जा, इतने बहू गिंदोड़े खा। इतने सासू पाणी न जा, इतने बहू गिंदोड़े खा। गोड़ घड़ी भाई गोड़ घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। गोड़ घड़ी भाई गोड़ घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। चलो बेटा। चल माँ, भी कितनी देर लगाओगी? आ जाओ। रुक तो जा विक्की, दोनों कट्ठे चाल्या करो बेटा भीतर, सोण सामण उल्टे काम करण लाग रहा। तमने बेरा कोनी के उनके सुभा का, पहला ही छो उठ रहा है। ले चलो भीतर, आड़ा इतनी देर लगा दी तमने। छोला है इतना से। आजा जीजी। चलो। माई। हाँ बेटी। इब नू तो बता दे, वो तो निमटा आई मैं। ए, दो एक वो दूब के तामणे पाड़ लिया प्लाट में तो। अर देखे, वो खिला देंगे ना। कांगणा? कांगणा, हाँ। अर सारे सोण शास्त्र हो जाएंगे। वा बात तो ठीक से, जीजी ने खुलवाना पड़ेगा फिर। ठीक। तै खुलवा दी बेटी। अर देखे, तू लिया जा दूब, इतना हम और तैयारी करां सां। अर वो सुन, बिछा दूं। वो तीळ बांध रखी थी, वो तेरी बुआ की, तने वो क्यां में धर दी, मन्ने तो सारे टोह ली। ए माँ, उड़े संदूक पे धरी है, तू तो ब्याह में इसी बिचल रही है, तने धरया होड़ सामान भी ना दिखे, मैं दे दूंगी ठा के ने। चाची, मेरा सूट बढ़िया बांध दिए, जब मेरा सूट बढ़िया नहीं बांधा ना, फिर उलाहना दे दूंगी, देख लिए। ए बेटी, चिंता ना करे, सारा कपड़ा भियानी ते ले आई सूं, अर सारे महंगे महंगे सुथरे सूट ले आई सां सासू भूजा की। अर दूसरी बात, इसा गाबा भी के देवै जिसने गुदड़ी भी ना ओटे। और के, सही कवे है माँ। अर तमने बेरा है, सारे कामां में आगे रही है जीजी, तो ये थारा सूट तो बढ़िया ही बना है। काम बहुत करया है बेबे, न्यू कहा था कि हो सब भाज भाज की। अरे का दिया करा ना, नकर्मी तो घणी इकट्ठी हो जा, सब बेड पर रोटी खा की प्लेट छोड़ने वाली। ठीक सही, बातां में मत ना लगावे। तू वो दूब पाड़ लिया और मैं वो बिछा दूँ, कांगणा खिलाओगी ना। हाँ, ठीक से। तू इतना थाली कर दे तैयार। मैं इतना, हाँ, इसमें दूध और वो घाल लूँ सूं पानी पूनी। ठीक से। देख दिव्या, तमने बेरा या शादी मेरी माँ के पसंद तो ही है। अरे मैं सात फेरा का वचन में बंध तो गया ही हूँ। मेरे जो भी फर्ज होंगे ना, वे मैं सारे निभाऊंगा। तो मैं आपके खातर गिफ्ट लेकर आया हूँ। और मन्ने इतना बेरा है, यो गिफ्ट आपने बहुत पसंद आया होगा। और यो गिफ्ट देख के आप बताओगे आपने किसा लाग्या। चलो, आपने पसंद आ गया तो मेरा हक का तो पहरा और दूंगा आपने। आपका तोहफा बहुत अच्छा है और मन्ने भी प्यारा लाग्या, पर मेरा हक ना है कि इसने मैं भी ले लूं। क्यों? क्योंकि मैं नू चाहूँ हूँ कि इस घर में सबका दिल में जगह बना लूं। फेर आप ये हार मन्ने देवगा तो मेरे गले में पहरने के बाद और भी चार चंदा इसकी रौनक बढ़ जाओगी। यार, गिफ्ट तो शुरू में ही होया करे। अर यो जो गिफ्ट है ना, यो तेरा सुहाग का गिफ्ट है, या चीज ना भूले। मेरे सारी चीज याद है जी, अर मेरा सुहाग तो आप ही हो। रही बात गिफ्ट की, गिफ्ट तो आते जाते रहोगे जी, जरूरी ना यो एक ही गिफ्ट है। तो बस मन तो हाथ जोड़ूं मैं आपके आगे, मन्ने शर्मिंदा ना करो जी। मन्ने कुछ टाइम चाहिए जो मैं आपके साथ घुल मिल सकूं, परिवार के साथ मिल सकूं। प्लीज, आप मन्ने बार बार इस चीज का फोर्स ना करो। शर्मिंदा तो आप मन्ने करण लाग रहे हो। आपने घुलना मिलना है तो मिल लियो आराम तै, सब तै बैठ के बातचीत होगी, अपना आप प्यार प्रेम बढ़ जाएगा। पर इसने क्यों ठुकराण लाग रहे हो? मेरे तो या चीज कोनी समझ में आ रही। अरे यो ठुकरा के आप मेरे दिल पर ठेस पहुंचाण लाग रहे हो, या चीज ना भूलो। मैं समझूं जी, पर चाहे कुछ भी लगा लो, ग्रह नक्षत्र खराब लगा लो, या फिर अभी मेरा दिल गवाही ना दे रहा। बस आप ते एक के विनती है, मेरी इजाजत के बिना मेरा हाथ भी ना लाइए। बेरा कोनी, मन्ने तो इसा महसूस होवे है, जाणू तो मैं मेरी लुगाई धोरै कोनी बैठा, किते और बैठा हूँ। सुनो, एक और बात, आपके और मेरे बीच की बात परिवार ने बेरा ना होना चाहिए। उनके सामने आपां एक अच्छे पति पत्नी की ढाल रहोगे। बस अंदर के है और बाहर के है कमरे के, वो आपने और मन्ने बेरा है। देखो, जब तक आप तै मेरी शादी कोनी हुई थी ना, मैं आपने अपना मान्या भी कोनी करता, ना मैं आपने पसंद करया करता। पर इब आप मेरी अर्धांगिनी हो, आपकी रक्षा करना, आपकी खुश रखना, यो मेरा कर्तव्य है और मेरा फर्ज है, और मैं इस तै कदे पीछे कोनी हटूँ। आप जिस तरह कहोगे ना, मैं उस तरह रह लूँगा। समझ कोनी आ रहा, मन में तो मेरे भी कई सवाल उठ रहे हैं कि सच में शादी का रिश्ता यो होवे है, बिना ही कुछ सोचे समझे किसी के बारे में भी सारी चीज अपने मन में सोच ल्या, जिस तरह वो कहे उस तरह ही मान ल्या। और हाँ, एक बात और, घर आला की नजरां में, गांव आला की नजरां में आपां पति पत्नी जरूर रवांगे, पर जब तक आप खुद मेरे क्लोज नहीं आओगे, मेरे करीब नहीं आओगे, जब तक मन्ने अपना पति नहीं मानोगे, मैं कदे जिंदगी में आपका हाथ नहीं लगाऊंगा। ठीक है, आप आराम कर लो, इसने अलमारी में रख दियो, घर आला ने यो महसूस ना हो कि ताक दिया कोनी। ले भाई, निहाल हो गए। दो दो बहू आगी आंगण में। ले बेटी। हाय निशा। मैंने कुछ देख, घर में किसा चांदना सा हो रहा से, हैं? अरे तो तेरा भी जी लाग गया। माँ, जी तो आपे लागेगा, जब बराबर में मन्ने एक जेठानी मिल गई बड्डी भाण के रूप में। सही कह से। तमने बेरा है के, इतना ज्ञान तो मन्ने कदे भी ना था जब मैं शुरू शुरू में आई थी। और जीजी, जीजी तो सारा काम आपे ही कर ले है, नू पूछण की भी जरूरत ना पड़ती उसने तो, अक यो काम करना है कि ना करना है। चलो बेटी, न्यू से तू पहले आ गई थी, अर तेरी जिठानी पाछे आई से, फिर भी थोड़ा बहुत घर का तौर तरीका तन्ने अच्छी तरह आ रहा से, और उसने एक आधा ना काम का भेद आवे तो तू बता दिए। खैर, वो तो मैं बता ही दूंगी माँ। ये तो जा रहे हैं वे, देखो किस टाइम से आओगे, घर खाली खाली सा लागे है। बेटा, फेर मोड़े तो भेज्या ए करे से, अर वा बात, उसकी माँ भी तो बाट देखे से, और मन्ने तो न्यू लागे से अक वा उसकी माँ कोन्या, तेरी माँ से, तेरी साड़ी देखे सुथरी भेजी से, हैं? तो फिर थारे क्यों जलन होवे है? काकी कोनी मेरी, काकी की ताई से बड्डी। हाँ, सही कह से। ए बेटी, न्यू कहा करे से, दोर जिठानियां की माँ तो आपस में माँ ही हो से, हैं? और की। चाची ताई के मैं कह लियो। कसर छोड़ राखी है, थारे भी बड़े बढ़िया कपड़े दे राखे हैं। हाँ बेटा। चाय एकली एकली पीवा, मेरे ते प्या दो। ए बेटा, ताती बड़ा से, क्यूकर पीऊं? सीली कर ले। इस मारे तो कटोरी में लेके आई थी माँ। बेटी, सीली होया पाछे पी जागी, घणी गरम से। धर दो, नीचे क्यों धरो फिर? ले। बनाऊंगी थारी भी चाय। बना तो दे, फिर यो गिर का रही, तुम आज कड़ जागी? मैं जाऊंगी लंदन, देख लिया माँ? घर में नई बहू आई है, इब उसकी गेला थोड़ी ही ना ओढ़ना पहरना मेरा ढंग का ही रहना पड़ेगा। ए, वो तो ठीक सै, सिर पर लत्ता धर ले। ले, यो तो उतर है पर भाई, माई साड़ी की आदत तो सै कोनी, पर न्यू है, चा तो चढ़ ही है। ए बेटी। वा आई सै, तू कोनी आई। ओए, चुप हो जा। ए बेटी, दोनों दौर जिठानी कती न्यू सिंगर मंगर के तो पाणी ल्याया करो। सारी न्यू कहेंगी, "ए, बाला के छोरया की बहू देख।" अर जम्मा सुथरी टन फन रह्या करो, और भी किमे चाहिए तो मन्ने बताया करो। और के माँ, जब तो मैं अकेली थी, ढंग तै ओढ़ पहर ना पाऊं थी, अर इब तो मेरी बेबे आ रही सै, थारा ना बेरा लागता, ब्याह होया है कि ना होया है, न्यू सुगले की ढाला हांडे जाओगे, नहाणा ना धोणा ना। ये पल्ला कर ले, ठीक सै? जेठ कोन लागते मेरे। माँ बैठी है धोरै। तो सिर पर है यार। इन बातां छोड़ माँ तू, या तो पागल सै, भोंकी जाएगी। पागल सूं, देख लिया माँ। मेरे मामा का फोन आया था। अच्छा। वो न्यू कहता, बोला, माँ नै भेज दिए और बहू नै भी छेती ले आओगे। बात मोड़न खातर है। हाँ। माँ, मैं भी चलूंगी। चाल पड़िए बेटी, हांड आइए एक दिन। हाँ, आ जावांगे सांझ कै उल्टे। गुआ के गीत अर नाच कूद आइयो तम भी माम्या के। अरे, मेरे मामा तो पहला ही न्यू कह, बोला, 2 दिन रखूंगा मैं तो। कोई बात कोनी, तो ये आपे कर लेंगे दोनों भाई काम है, हम चाल पड़ांगे। ना वो लाडू खाई जांगे फोड़ फोड़। एक बात बता, विक्की बिना और के करोगे तम जाके? तो ये सारा कुणबा तो कोनी जावै ना, तम रह जियो याड़ै। क्यों? सही बात है। ये मैं सारा काम करण खातर तो मैं राख रख्या था इन्नै, हैं? खेत बार का करण खातर तो मैं राख रख्या था इन्नै। कदे जाके देख्या तन्नै, म्हैसां नै पाणी प्याई है तू? ओहो, मन्नै तो जणू डांगरां का काम कदे करया ए कोनी, इसी ढाला बात मारण लाग रहे हो। माँ, इसकै लठ मारया कर, या घरां कोए ठाली बैठी दिख जा ना, कदे म्हैसां कने भेज्या कर, कदे खेत में भेज्या कर। तम न्यू सोचो हो, थारे चढ़ाए तै माँ चढ़ जागी, म्हारी लड़ाई माचेगी। अरे। हाँ, तो सामने काढ़ लिए दूध फिर, वो चूं गया सारा काटड़ा। क्यों? क्यों, देखो तो कोन तम जाके। फिर बांधण भी तो तम गए थे। सुबेरा मैं कोन गया, माँ गई थी। कोई बात कोनी फिर। पे उसकी माँ थी, चूंग गया होगा, एक आधा दिन चूंग ले तो के बिजली पड़ै सै। हाँ, तो सांझ नै दूध कड़ै तै ल्याओगे? मोल लियावांगे। और न्याली कै तै लियाऊंगी 1 किलो दूध, काम चलाण जोगा। माँ, वो तो ठीक सै, पर एक बात और भी देखी मैंने तो। अरे ठीक सै, तू चिंता ना करे। अर देख, उस काटड़ा नै इब दाऊं बांध दे, उन भैंसां नुहा के जा छप्पर में बांध दे तू। जा बेटी, कर ले तू भी, इसकी चाह का घूंट बणा दे, या मेरे आली में दूध गेर के ल्या थोड़ा सा चोखा। हाँ, तू बोल इब। के बोलूं माँ, मन्नै तो किमे ठीक सा कोन लागता। के देख्या बेटा? मतलब, ब्याह होया पाछै भी भाई न्यूए गुमसुम सा रहै है। बेटा, तेरा भाई सै, धोरै बैठ के बतला ले। इब मैं तो माँ सूं, मन्नै के बता होगा? अर गुमसुम का के, यो तो सही सै स्वभाव का कदी तई। ना माँ, पहला और बात थी, लेकिन आज मैं पूछूं था ना कुछ, मेरे तै धमका के चल्या गया, बकवास ना करे, अपणा काम तै काम राख्या करे। कोई बात ना, बता देगा, नया नया ब्याह होया सै, तन्नै बेरा ए सै उसका, अर फिर भाई किमे काम धंधा में हो गया होगा नुकसान उसका, वो बताया हाथ कोनी करे घरां, मैं बूटी जा करे सै। ना माँ, मन्नै बात या कोन लागती, किमे न किमे बात और सै। कदे आपां नै इसका ब्याह करके गलती तो नहीं कर दी? अरे तू चुप हो जा, चुप चुप बोल। बिटोड़ा में तो गोसे लिकड़ेंगे। सही कही किसे नै। जा, काम कर ले तेरा किमे सा वो, कदे वो डांगर बळद दियो काम रे मैं। मैं तो बांध आया उसनै। ठीक सै तो, बस न्यू है, सब किमे ठीक के होगा। भगवान नै इतनी ताई सुण ली, मेरे तो ये अरमान थे, अक मेरा बेटा ब्याह जा, छोटा ब्याह दिया अर बड्डा रह गया कुंवारा, तो माँ बाप की भीतरे भीतर आत्मा बळ्या करै सै। भगवान नै मेरी तो या भी सुण ली, बस खुश रहो एकदम। मेरी बात तेरे समझ में आ गई ना? हाँ चाचा, आप कहो हो जुकर तो मैं रहन लाग रही हूँ, बाकी वो परिवार बहुत बढ़िया है। सही है बेटी, काबल रिश्तेदारी मिल गई। अर इब पहली बात नहीं रही सै, जोड़ बै जी करया सो गई, जोड़ बै जी करया उठ गई। टाइम तै सोणा है, टाइम तै उठणा है, अपणे हिसाब तै उनका सारा का दिल जीत के दिखाणा है तन्नै। समझ गई मैं आपकी बात, और आप इस चीज की बिल्कुल भी चिंता ना करो, मैं एक अच्छी बहू बन के दिखाऊंगी। न्यू तो मैं जाणू सूं, मेरी बेटी किसे नै शिकायत का मौका देवै कोन्या। आज ती कदे मेरे ती मौका दिया हो शिकायत का, तो उन्हें देगी, या बात तो मैं जाणू सूं। हैं? बहुत बढ़िया तरियां अपणे ओड़ै रह, राजी खुशी, हंसी खुशी, टाइम पै सारे काम करके दे। चाचा। हाँ बेटी। एक बात पूछनी थी। देख छोरी, मैं इतनी बार का तेरे आगे गीत गाण लाग रहा सूं, तन्ने मेरी बात के ऊपर ध्यान दिया नहीं। अपनी बात मन्ने तेरे ती 70 बार समझा रखी है ना, ये बात नै आड़े छोड़ दिया कर, तू ले है, फिर मेरे आगे वे गीत गाण लाग गया है। क्या थे? आपने के लागे है, झूठ की नींव ज्यादा दिन चाल जाओगी? मन्ने ज्ञान मत दे, मन्ने सारी बातां का बेरा है। मैं बूढ़ा हो लिया, सिर के ओढ़ लिए, धोले डाढ़ियां के हो लिए, मैं बेवकूफ सूं के बालक सूं? इन कटोरियां नै मेरे आगे बार बार में भर के खड़ी मत हो जाए, कत्ती नहीं मानूंगा मैं तेरी एक भी बात नहीं से। जद तो मैं आपने कहूँ, आप तो सामाजिक आदमी हो, फिर मानूं हूँ समाज में किसी का दर्जा ऊंचा और किसी का नीचा, लेकिन सच्चाई भी तो कोई चीज होती होगी, किसी का स्वाभिमान भी तो होता होगा। आग ला दे उस सच्चाई के, कती जरूरत नहीं से मन्ने उस सच्चाई का, ना तो मेरे आगे जिक्र करेगी अर ना मन्ने कोई बात याद दिवावेगी। उनके आगे बताना तो कहना तो बहुत घणी दूर की बात है ना। मेरे हिसाब से चलेगी ना तो ठीक से, नहीं तो मेरी गेला सारे रिश्ते तोड़ दूंगा तेरे। इसी धमकी ते तो डर लागे है कि कदे कोई रिश्ता टूट ना जावे। मैं तो एक माला में मणि परोती परोती हार ली और आप समझ ही ना पा रहे हो, उस माला ने मैं कद पूरी करूंगी? बिखर जाओगा चाचा सब किमे, माला टूटी, सब अलग अलग हो जाओगे। बेटी, छोड़ दे माला के चक्कर अर मंगलसूत्र की कीमत ने पहचान ले। एक बार कहूंगा, इस तै आगे नहीं समझाऊंगा तन्ने, समझ गई? मंगलसूत्र, आपने नू बेरा है, मेरे गले में यो फांसी के फंदे तै कम ना है। क्यों मेरे गले में यो बोझ लटका दिया? इसने तू बोझ कहण लाग रही से? तेरा बाप नहीं से, मैं तेरा बाप सूं इब। ठीक से, सारी जिम्मेदारी मन्ने पूरी करी है, के नहीं करया मन्ने तेरी खातर। आज तू मेरी गेला सवाल जवाब करण लाग गई। यही तो दुखां की मारी है, कोई मन्ने आईना भी दिखाणा चाहवे तो भी उन्हें साफ साफ मैं जवाब कोनी दे सकती। माँ बाप ना है ना सिर पे, और जो आपने मेरा काम इतना कर दिया, पाल दी, पोस दी, एहसान तले दब रही हूँ आपकी हाँ में हाँ और ना में ना। जब बालक माँ बाप के करे का एहसान मानण लाग जाए है ना, जब जाके वो एहसान बण्या करे, नहीं तो वो फर्ज होया करे जो मैंने पूरा कर दिया, वो कर्ज होया करे। फर्ज पूरा कर दिया? क्या फर्ज पूरा कर दिया? गला घोटा आपने मेरा। मन्ने कुछ कोन्या करया, मन्ने जो कुछ करया ठीक करया। और साबत उम्र मेरी छाती के ऊपर बैठी, तन्ने क्यूकर बैठा के राख लूं? ब्याणी तो थी है। इससे बढ़िया तो मन्ने जहर दे दो। अच्छा, यो काम भी मेरे पे करवावे से तू? क्यों मन्ने गुनहगार करे से तू? अरे, पल पल मरना तो बढ़िया है चाचा, एक दिन अपना जी तोड़ दूं मैं। मैं तो कोन्या मरया कदे, भाई मेरा भी गया था, तेरा बाप था तो क्या होया, बराबर की बाजू थी मेरी। बराबर की बाजू का अंत तो राख लिया आपने, उसकी कदर तो बहुत बढ़िया कर दी। समाज में सिर उठा के चलूं मैं, और हमने तो जीण का ही अधिकार ना है। बेटी, रुक जा, सारे काम ठीक हो जाएंगे। तू एक बार मेरे मन की चाही पूरी तो हो लेने दे बेटी, फिर मैं तन्ने भी आजाद कर दूंगा, तेरी भी बेल छोड़ दूंगा हाथ ते। जो चाहेगी ना तू वो करिए, पर लेकिन बेटी इबे डट जा, भगवान के लिए इबे डट जा। ये बात कहो ना, मन की चाही पूरी हो जाण दे, बात पूरी हो जाण दे। जो तुमने मेरे ते वचन दे रखे, जो कसम मैं बांध रखी हूँ, ठीक है, आपका काम ही पूरा हो जाण दे। बता, बावली समझा ना रही। ये बहू भी बाहरी काढ़ के खाट नू कोनी बिछा दी उल्टी है, कोई आण जाण आला बैठ जा। आ गई बेटे। हाँ, राम राम। राम राम बेटा। शिव सुखी हो, बूढ़ सुहागण, भगवान थारी जोड़ी बनाई रखे परमात्मा, दूधी नाव पूती, तेरे भाई भतीजे बणे रहो, परमात्मा खुश रखे। बस बेटी। चाचा जी राम राम देव थे आपने। अच्छा बेटी, राम राम, राम राम बेटी। जा, भीतर चली जा। निशा ए। आई माँ। ए आजा, तेरी जिठानी आगी। ठीक सै बेटी। नमस्ते जीजी। नमस्ते, ठीक सै? हाँ। बेटी। और घरां राजी? हाँ, सब राजी। मन्ने दो दिन के भीतर भीतर घणी याद आई थारी। म्हारा तो घर खाली हो गया था थारे जाए पाछे। अच्छा। और जी भी ना लाग्या, या तो करे थी अके ए माँ भेजन आई तो जीजी ने बस उरे ही राख, भाई बाड़े राखांगे। सही कहूँ थी माँ, बस अर वो भी जीजी, जा आए जितने दिन थमने जाणा था घर नै, इब अपणा घर संभाल ल्यो। बात तो तेरी ठीक सै निशा, पर वो घर भी देखणा पड़ेगा, उड़ै कौण सै, संभालणा तो पड़ेगा माँ जी वो भी। हाँ बेटी, न्यू कहा करैं, दो घरां की इज्जत हो सै, अर दो घरां की चिंता होया करै सै बेटियां नै। पीहर की भी अर सासरे की भी। बेटी, उन्नै भी संभालांगे, हम भी संभालांगे, तू भी संभालिए, अर सुथरी ढाळ सारा काम ठीक हो जाएगा। बस न्यू बता, तन्नै जी लाग गया के ना उरै? हाँ, जी तो लाग गया। किसी बात करे है, आई नै 2-3 दिन होए हैं। ए बेटी, 2-3 दिन में बेरा पाट जाया करै ना जी लागे तो। फिर भी नया नया बंदा जब घर में आवे है, एडजस्ट करने में थोड़ा टाइम लागे है, तो उस हिसाब से माँ पूछे थी। इब तू इसने किमे बना के खुआ दे। हाँ, मैं चाय बना दूँ एक बार। हाँ। अच्छा, मैं न्यू पूछूं थी, वो मेरी माँ का फोन आया था, जाऊँ के मैं भी? नाटेगी बेरा मन्नै, इसी ढाळ मुंह बनाण लाग रही, न्यू नहीं है। हाँ। माँ आई तेरे, तू चढ़ी मंडेरे, इब या जाण की कह सै, तू आई सै तो। ठीक है ना माँ जी, अब न्यू बताओ, घर में काम करण आली तो मैं आ ए गई, 2-4 दिन या डट जाओगी, किमे तो सुख होणा चाहिए। ए बेटी, इसकी माँ। मजाक करूं थी, माँ का मुंह कोनी देख्या तमने? मैं तो ये 10-15 दिन पहले ही जाके आई थी ब्याह तै। इसकी माँ का तो बहम होया रह सै। आजा, आजा, मैं इसकी माँ नै बुला ल्यूंगी, मैं भी मिल ल्यूंगी, बतला ल्यांगे हम। ठीक सै तो, आज फोन आओगा ना, जब धर ए दूंगी फोन नै ठाके नै, कर लियो बात आप ही। ठीक सै, दे दिए। अर देखे, वो कंबल कुंबल सै ना, ये दोनों जणी लाग के ना, अर वो धो ल्यो, भार्या भार्या जितने सैं लत्ते। माँ, सफाई तो भी करणी है, दिवाली लवै लागण लाग रही सै। वा बात तो ठीक सै, याणे याणे बालक ब्याह में कट्ठे हो रहे थे, वो गाभे के अपन धोए सैं, भार्या लत्ते सैं, एकली पै उठैं कोनी, इब दोनों लाग के धो लियो। बात तो माँ कती सही कहवै है, दोनों जणी लाग के नै अर धो ल्यांगे। अब क्यों, पहला तो मैं दुखी हो जाऊं थी, पहला घर का संगवाऊं, घेर में जाऊं, अब तमने संगवाऊं। अरे इब तो ना आधी चिंता मिट जाएगी मेरी। और के माँ जी, ठीक कहवै है निशा, न्यू कह्या करै टूटी फूटी ढकणी, दौर जिठाणी अपणी, हम तो भाण भाण आं, कर ल्यांगे मिलके काम। न्यू भी कह्या करै, बड़ी जिठाणी काढ़ी कार अर बाई लकड़ी आरम पार, दोनों दौर जिठाणी, बस न्यू हंसती रहो तम, मेरा तो जी राजी हो जा सै। ठीक सै माँ, घणी देर होली बातां लागी, मैं एक बार चाय बना ल्यूं। नै न्यू कहेगी जीजी, अब चाय बना के। ए चाह के गैल किमे खाण के बना दिए पकौड़े पकौड़े। जा बेटी, भीतर ही चली जा तू भी, गैल लाग के करवा लिए। जी। हे परमात्मा, म्हारी सुणी सुथरी इसी सबकी सुणिए। मेरे मालिक सच्चे बादशाह, तन्नै तो सबकी चिंता सै, हमनै तो म्हारे परिवार की अर म्हारी चिंता सै। सही कही है, सच्चा बादशाह तो तू सै। देख भाई विक्की, पहला तू कुंवारा था, इब होगी शादी, बच्चे आ गए हैं, उनके बारे में सोच, तू अपने बारे में सोच। घर गृहस्थी चलाने के लिए मेहनत मजदूरी बहुत जरूरी है। पहला तेरा भाई कमाया करता है, उसका साथ दे, मेहनत मजदूरी करो, धंधा करो। इस गृहस्थ में धंधा ही सबसे बड़ा, रोजगार सबसे बड़ी चीज है। और पहले अकेले था, बच्चे आ गए, उनके बारे में सोच। वो तो बात सही चाचा, सोचना तो पड़ेगा। और मैं नहीं सोचूंगा तो फिर कौन सोचेगा? बड़ा भी तो हूँ घर का। हाँ। पर बहुत सी चीज इसी है चाचा, जो जिंदगी में है भाई, उनके बारे में ना आपां किसे तै कह सकते, ना आपां बता सकते, बस आपां ने सहन करनी पड़ेगी भाई, जो मैं करण लाग रहा हूँ। बिल्कुल ठीक है, सहन भी करो, पर संसार है, संसार का मतलब जो है ना, रुझान कुछ और हो है, और घर घर दुनिया कुछ भी कहो, पर तन्नै अपना घर बांध के चलना है, और अपना जो है ना बच्चे आए हैं उनका लखाना है, अपने भाई का साथ देना है। ठीक है चाचा, बात तो तुम भी सही कहो हो। सात वचनां में बांध के मेरा परिवार का तो दिल जीत लिया। मेरे या कोनी समझ में आ री कि मैं तेरा दिल कद जीतूंगा। बहुत कुछ है मन में, बहुत कुछ कहणा भी चाहूँ हूँ, जताणा भी चाहूँ हूँ, पर तेरा प्यार देखूँ हूँ ना, तो कुछ भी कहण की हिम्मत कोनी होती। बस नू सोचे जाऊँ हूँ, कद वो पल आवैगा, कद वो दिन आवैगा, जब तू खुद मन्नै एक बात कहोगी, आज तो मैं तेरी हूँ, आज तो मैं तेरी हूँ। पर फिर भी यो दिल बहुत सवाल पूछणे चाहवै तेरे तै। इसी के मजबूरी है? शायद मन्नै तो इसी कोई गलती कोनी करी, जो तू मेरे धोरै होकै भी मेरे तै दूर रहै। आपां एक कमरा में तो रहवां, पर इस तरह रहवां जिस तरह आपां एक दूसरा नै जाणते कोनी। बहुत प्यार करूँ दिव्या मैं तेरे तै। मन्नै विश्वास कोनी होता खुद के ऊपर, इतना प्यार मन्नै तेरे तै किस तरह हो सकै है, पता ही कोनी जिंदगी किस मोड़ पर कित ले आई। के करूं, के ना करूं, बस मैं तो भगवान तै याए दुआ करूं, तू नुए घर आळां नै खुश राखती रह अर नुए हंसती खेलती रह। शायद मन्नै कुछ अच्छे कर्म करे होंगे जो तू मेरी जिंदगी में आई, तू मेरी धर्मपत्नी बणी। विक्की, ओ छोरा, खड़े हो। के बात बेटा, हमने तेरा ब्याह करके किमे गुनाह कर दिया के? ना माँ, मन्नै तो इसा कुछ करया ही कोनी। तै किमे कहंदा भी कोनी, अर तू किमे बतावै भी कोनी, अर मैं समझूं भी सूं अक तू चुपचाप रह सै। बेटा, किमे तो कारण सै ही, किमे बात सै वा तू बता मन्नै। के कारण होता माँ, सब बढ़िया तो है। तेरे तै किसे ने किमे कह दिया हो, या तेरी कंपनी में किमे तेरे गैल कोई घाटा बाधा हो गया हो, या भाई किते कहा सुनी हो रही हो, तो बेटा तू बतावै कोनी। माँ, बहुत सी चीज इसी होवै हैं, आपां नै जो दिखै है वो होता कोनी, और जो होवै है वो दिखता कोनी। बेटा, माँ बाप तै भी कोई बात लकोया करै के, हैं? थारा बाप तो सै कोनी, कम तै कम मन्नै तो सारी बात बता ही सकै सै, हैं? माँ नै ना बतावैगा तो और किसनै बतावैगा तू? तन्नै बोलूं सूं बेटा, तन्नै बोलूं सूं बेटा, किमे बोल के बता। देख, माँ का तो पहले ही मन पकड़या जाया करै किमे न किमे बात बालकां में हो जा तो। अर कुछ तो सै जो तू मेरे तै लकोण लाग रह्या सै। बेटा, म्हारे पै कोई गलती होगी के, जो तू इसा ना माँ। उदास रहण लाग रह्या? तै तो कोई गलती कर देगी तो भी मैं कुछ कोनी कहूँ तन्नै। सब अपने अपने कर्म होवै हैं, किसे नै होते सुहाते सब किमे मिल जाए, किसे नै कोनी मिले। बेटा, तेरा किसे नै के खोस लिया, तू वा बता मन्नै। माँ, किसे नै कुछ कोनी खोस्या, छोड़ तू, जा आराम कर ले। बेटा, माँ नै आराम क्यूकर भावैगा रै, जिब उसकी औलाद जमा गुमसुम चुपचाप पागलां की तरह रहण लाग ज्या। एक भी ना ब्याह नै हो गया तो ना मेरे धोरै बैठता, ना किमे बतलांदा किमे। देख बेटा, तू अपनी माँ मान्नै सै ना मन्नै, तो मेरे आगे सारी बात सच्ची बतावैगा। माँ, किमे बात होगी जब तो बताऊंगा। वो बहस करण लाग रही है मेरे ते। सब किमे सही है, बढ़िया घर गृहस्थी चाल रही, फिर भी बता, कर ले आराम से। बेटा, माँ का आराम तो आराम आपे हो जाया करे सै। माँ। जब हंसता खेलता बालक रहे ना। क्यों इतनी सीरियस हो रही है? किमे कोनी है मेरे, उरे हूँ मैं करने। बेटा, किमे होणा भी ना चाहिए बस। ठीक है, मन्ने लेट लेण दे, मन्ने फिर ऑफिस में जाणा है, नू कह देगी, चले गया कि। अच्छा, रोटी खा ली तन्ने? हाँ, खा रखी है, तो मैं सोऊंगा, ड्यूटी आती है। पटरानी, के बनावै है? किमे कोन बनाती, माँ खातर दलिया बनाऊंगी। ये भूनूं थोड़ा सा। अच्छा। आज थम रसोई में क्यूकर? के बात, आ कोन सकता मैं? ना, बाहर ते रुक्का मार दिया करो। के हो गया? सब ठीक ठाक तो सै? अरे बाहर ना भाभी और बैठी हैं, तो मखा ले मैं चलूँ। ओह, फिर भाभी बैठी है तो तेरी, वा के तन्ने रुक्का मारण ते नाटै थी? पागल सै के तू भी, तेरा दिमाग मेंटल हो लिया। मैं तो सारी मेंटल लागूंगी ना इब। भाभी जो आगी लाड करण खातर, इब तो भाभी के आगे पाछे हांडे जाओ हो। हाँ, इधर ये ना और जलवा दियो। इसने थोड़ी देर बंद कर दे तो। के बात होगी? मन्ने बात करनी कुछ। के बात करनी है? बताओ। तू घर में रहवै है? हाँ, रहूँ हूँ। भाभी ते भी बातचीत करे है? हाँ, करूँ हूँ। तन्ने कदे इसा लाग्या कि भाभी अर भाई के बीच में कुछ ठीक कोनी? ना, मन्ने तो इसा किमे कोन लागता। और मैं कौन सा उनके कमरे में ने जाके उनने नू देखा हूँ, ये लड़े हैं के हंसे बोले हैं। किसी बात करने लाग रहे हो तुम? थारा दिमाग चल रहा है के? मेरा दिमाग कोन चल रहा। तो? कई बार तू परेशान हो है, लेकिन आपे कमरे के भीतर कोनी होंदी। मैं तेरी बात ने पकड़ लिया करूँ, तो मैं उस तरह पूछूँ हूँ, कदे तन्ने कोई बात पकड़ी हो, कुछ भाभी ने कहा हो। इतना तो मेरा किमे याद कोनी। हाँ, पर भाभी की थारी की बताऊँ एक बात, वो उसकी बताओ थी, जो ब्याह कोनी होया था, जब मुंह दिखाई में गिफ्ट दिया करें, तो थारा भाई हार लेके आया होगा, नाटगी थी पहरण ने। फिर मखा नाटे क्यों थम, उसने बुरा लग गया होगा, तमने बेरा है लुगाइयां की ये बात हो ही जाया करे। बोली, मन्ने अच्छा कोन लग गया नू। या तो थोड़ी सी अजीब सी लागी थी मन्ने भी बात, कि मतलब धणी है वो और अपने हाथां तै पहरावै तो इसमें के बात होगी, मंगलसूत्र भी तो पहराया था फेरां पे। बात या कोनी। तो? कोई ना कोई बात और सै। ये और इसी के बात होगी, किमे थारा भाई कहवै था के? ना। हैं? कई बार इंसान बोल के कोन बताया करे, उसका चेहरा बता दिया करे, उसकी आंख बता दिया करे। चेहरे ते तो मन्ने भी जेठ जी उदास दिखे जावे हैं, और काम पे भी कोन जांदे इब, कदे चले गए, कदे घरां रह गए। नी पहला ड्यूटी का टाइम होते के साथ तो नू भाज्या करते, अक कदे लेट ना हो जाऊं। फिर माँ बात करण की कह तो रही थी, माँ ने बात ना करी है के? बेरा कोन मन्ने तो, मैं तो तेरे पे पूछूं हूँ। ना, माँ कहवै थी थोड़ी देर पहला, अक ले तू दलिया चढ़ा दे, मैं एक बार बात कर लूँ के बात सै छोरे ते। मेरी बात सुन ले, तन्ने बात बात में इब भाभी तै पूछनी है कि थारे बीच में सब ठीक है, ओके है, नहीं है, के चाल रहा है। देख, ब्याह तै पहला मेरा भाई किसा था, और ब्याह के बाद में दो बिल्ला में। एक बात बताओ ने, नया नया ब्याह होया है, इतनी छुट्टी लाग गई, 70 ढाल की टेंशन हो जाए इंसान ने, थमने कोनी हो जाती के? मेरा ब्याह होया ना, जिद मैं कमरा तै भीतर तक कोनी लिकड़या था, एक महीना लग घरां रहा था। हाँ, तो तम जब नौकरी भी कोनी लाग रहे थे। हाँ, तो खुशी इतनी हो जा ब्याह होया पाछे। लेकिन इस घर में सब किमे उल्टा सुल्टा चल रहा है, और तू ध्यान देंदी कोनी। क्यों, तू तो है मेंटल। हाँ, बस मैं तो मेंटल ही हूँ, घुमा फिरा कर ना बात मेरे ऊपर आ जा है, तू है पागल। फोड़ द्यो, गल में मारो दे कन्ने। मन्ने बात तो के पूछी, तू के बात घालण लाग रही मेरे आगे? हाँ, ठीक है, तो फिर पूछ लूंगी मैं। के बात है, के ना है, इतने उदास क्यों हो रहे हो? मैं तो उदास कोनी हो रहा। चल ठीक है, तू बना ले दलिया। कर लूंगी मैं बात थारी भाभी ते, पूछ लूंगी। बाड़े में जावांगे ना, जब करूंगी बात। लेकिन नू नहीं होना चाहिए कि उसने बेरा पड़ जा, ठीक है? यो कोनी ना मेरे में। हाड़ा तो है, खराब तो है। गोड्डा पे मारूंगी। तू नू कर ले, चाय बना दे मेरी खातर बढ़िया सी। ई चाह ने छोड़ दो ने, पी पी के ना काले हो लिए कती। भागवान, खेत में तै आया हूँ, चाय प्या दे थोड़ी सी, सुबेरे भी कोनी पी के गया था। पहला माँ का दलिया बनाऊंगी मैं। हाँ बेटी। चाल, परसों दिवाली है और दीवे दावे ले आवांगे। हाय बेटी, तेरा तो सूट बहुत सुथरा। ई बता के कथी? मैं नू कहूँ थी, परसों दिवाली है और चाल दीवे दावे ले आवांगे। और वो कुम्हारी तो आई ना, उसका छोरा बीमार है, तो उसके घर जाके लेके आने पड़ेंगे। अच्छा ही। हाँ। फूलपति तो आया करदी, आए गेड़े देण खातर बेटी, करुए भी, कमोई भी, और दीवे भी, इब कल के ले बेबे। या बात से तो चालना पड़ेगा। कोई बात ना, मैं चाल पड़ूंगी। अरे नू बता। हाँ। घर में सारे ठीक ठाक सै ना? हाँ चाची, ठीक है सारे, आप बताओ। मैं तो गेड़ा मारण भी ना पांदी थारे घर कानी, क्यों टेम ए ना लाग। सारी हाण कदे प्लाट में जाके बैठ जासूं, कदे उड़ा मंदिर में सत्संग में चली जासूं। दोनों बहुआं पाछे मैं तो इसी चिंता तै मुक्त होगी बेबे, कती न्याल सी हो रही सूं। इब क्या तै आओ थी चाची तू, इब तो तेरे दो दो बहू हो रही है, इब तो तू राजी हो रही है घणी। इब तो दोनों बहुआं तो अपनी सेवा करवाती होगी तू बैठी। ए बेटी, हाँ, कती मौज हो रही है। और मैं नू कहूँ सूं बेबे, भले घर की बेटी इसी आ रही सै, दोनों की दोनों कदे पां दाबां सै, सिर में मालिश करै सै, कड़ मसल की नुहावां सै, और खाट बिछा दे सै, और बेबे फै फै सोऊं सूं, मेरी सेवा हो सै ना, इसी तो सबकी हो। चाची, मैं भी भूल गई, ला पैर दाब दूं तेरे। ए बेटी, सील सुखी हो, बूढ़ सुहागण, भगवान परमात्मा थारी जोड़ी बनाई रखे, तेरे भाई भतीजे बने रहो। बस बेटी, खुश रह तू। तू चाल, मैं आऊं सूं, हैं? बहुआं ने बता आऊं सूं, इतना तू चाल, बुला लूंगी मैं तने, हैं? हाँ। ए नाज ले चालिए घाल की क्या है मैं? ले भाई, वाहे बात सै, जिस घर में सासू ननद ना हो सै, उनने कौन बतावे, हैं? बेचारी ने मेरा ही सहारा सै, इसने भी दुआ ले आऊंगी, मैं भी ले आऊंगी। चौधरण, ये भाई ना को दिव्या के ना तो मैं कह दिया कि भाई जा बेबे कानी हांड आ एक बे संभाल आ। अरे तो मैं उसका भाई सूं, मैं उसकी माँ सूं, मैं उसका बाप सूं। ये तो परमात्मा की देन सै, कोई बात ना। बेटी तेरी बेटे वर्गी सै, बतेरी अच्छी सै, अच्छे संस्कार दे राखे सै। माँ तो भी घणे संस्कार कूट कूट के राखे सै। देखो जी, अच्छे तो आप सो, जिसने म्हारा बालक अच्छा लग गया, नहीं तो आजकल तो माणस है कोन्या, कोई किसी की अच्छाई न सराह दे, और अच्छाई न सराहणिया आदमी अच्छा होया कर, मैं तन्ने कहूँ। देखो, अच्छे करे सै तो अच्छा ही कहूँ सूं, और जै या आड़ा दुखी कर रही और तो तमने उलाहण्या तै भर दूं ठाडे, हैं? ये तो होया ही करे। सवेरे बखत तो उठना, नहा धो के रसोई में बड़ना, सारा ये काम तो मैंने कुछ इसा सुथरा करे सै। मेरी तो जिंदगी स्वर्ग बना राखी सै, दोनों ना, दोनों ही समझदार सै मेरे तो। ना, ठीक। और साची बूझो ना, और तो मन्ने तो सुभाष जी धोरे फोन भी कर दिया था, मैं कहा मैं आऊँ हूँ तड़के, हो सके तो छुट्टी ले लियो, थोड़ा बोला बतलावांगे। हाँ, सुबह था बनवारी जी का फोन, आ जाओ, बैठे हैं घर, घर नहीं है, तो ये आ गए। वो चौधरी साहब, डांगर ढोर ठीक सै, खेती बाड़ी? हाँ, डांगर ढोर सब कम ठीक सै जी। और मैं भी ठीक सूं। नु कहा करे जी, जिसकी छोरी सुख में हो जाया करे ना, वो माणस सुख में होया करे, जिसकी छोरी दुख में हो जाए, उस माणस से दुखी आदमी नहीं होता सै। मौसा, बाकी आज तो डटते होगे तम। बेटा, डांगर डूंगरा काम सै, इसा है, फिर देखो उनका कौन करेगा, मैं एकला ही तो सूं। चौधरण, आप तो समझो हो, समझाइयो बालकां ने। और अड़ोसी पड़ोसी ने कह दियो फोन करके, आज तो मैं लगा ताऊ रही सै, सांझ ने बैठियो इकट्ठे दोनों जने। अरे बेटा, आप पे मरे स्वर्ग दिख्या करे, कोई किसी का काम कोन्या करता। अरे बावला, किसी ने कह के तो करवा लो तुम, ए, बिना कहे कौन करे था? ना, आप तो प्रेम, आप तो हमारा चौधरी हो, आपका तो करावांगे, या कोई बात थोड़ा है। हाँ। तुम दिन मिले हैं, अपने रिश्तेदारी करी है, नु थोड़ा ही है। हाँ। ठीक बाकी है। मौसा, एक बात और सै, खाना बनवा ही देंदा, तो हम तो पिछले संस्कारां में बड़ गए, आजकल दुनिया बदली पड़ी है। बेटा, पुराने संस्कार सै ना ये, तो हम भी माणस नए ना रह रहे हाँ, हम भी पुराने माणस सां। अरे भाई, थारी जो पीढ़ी सै बेटा, तम हो गाभरू जवान बालक, थारी उम्र में भाई, थारे इस हिसाब में, इस टाइम में और म्हारे में बीच है, फर्क सै चौधरण घणा है। सही कह सै, फर्क तो बेटियां के घर का। पाणी भी ना पिया करदे, म्हारे बरगे तो आज भी ना पीवैं। हाँ, म्हारे बरगे। साहब नै भी नाट गया, बोल्या ना, मैं तो किमे कोनी पीऊँ, मैं तो बम्बे सेती लेके आ रहा हूँ, गाड़ी में पड़्या है। बेटा। तो न्यू करया करदे बेटा, बेटियां का खाणी नरक कुंड में जाया करैं सैं। हाँ। देख, ना कोई हो ना करणिया धरणिया, जिब तो मजबूरी में बेटी का रह जा अर बेटी का रोटी खा ले तो बेटा बरगी बेटी हो सै। अर बेटा जिब सब किमे हो ना जिसका, वो बेटी का पड़ के खा सै ना, उसनै तो भाई नरक के ओटेगा। अर आपका भी शुगर सागर बताई, उसका कोई देसी इलाज ल्यो आप। मन्नै सुणे हैं बालक बतावैं थे, अंग्रेजी गोली ल्यो हो। माँ तो इन्नै कती मार दी दवाई खुआ खुआ, अर निरे करेले खुआवैं सैं रांध रांध के नै, हैं, कदे करेले खा ले, कदे जामण खा ले, कदे नीम के पत्ते खा ले, कदे किम्मे। अरे मन्नै तो सारी चीज छोड़ दी, जिस दिन बुलावा आगा उस दिन तो जाएंगी, खाया पिया करूंगी सारी चीज। सच्ची बताइए चौधरण, चा छोड़ी सै? चा तो एक लोटा पीऊं सूं सवेरे उठ के। हाँ, बहुत बढ़िया काम करै सै, करती रहिए, तगाजे तै जागी, तगाजे तै मिलेगी राम जी नै। तो के? चा तो अमृत है इनकी, चा क्यां नै छोड़ दिए? एक बात बता, इब के करणा सै? छोरे ब्याह दिए, त्याह दिए, मिल लिए, फिट लिए, धरती पे बड़ा कुछ देख लिया। देखो, इसा चौधरण, बालकां के सर के ऊपर इतने माँ बाप सैं ना, इतने वो बालक बालक सैं, पाछे तो उनकी जिम्मेदारी वो अपने आप संभाल लेंगे, लेकिन कोई बालक न्यू नहीं चाहता सिर पर तै साया जा। क्यों? अक पेड़ा फल देणा छोड़ देगा बूढ़ा होए पाछे, पर छां देणा फिर भी नहीं छोड़े। ठीक तो सै। ये के मौसा, ताम बतलाओ, मैं भीतर काम करवा दूं थोड़ा। काम के करवा दे बेटा, वा तेरली चाची सै ना, उसनै कह्या, वा बणा देगी रोटी, उनकी तो खा लेगा, अपणी ना खा सै तो के हो गया। हाँ, ठीक है, यो काम कर दियो तो फिर। ठीक सै, तू निपटा ले बेटा काम। इब रात नै डाटोगे तो भूखा थोड़ी मारोगे। हाँ। झूठ भी आपने कितनी सफाई तै बोल दी। किस माटी के बण रहे हो आप? मैं आपतै सच्चाई बताणा चाहूँ हूँ, उसनै सुणन की बजाय, उन बातां के भीतर जाण की बजाय, उल्टी मेरी बातां पर पर्दा गेरो कि मैं आपतै कुछ ना कहूँ। ना जी, यो त्योहार ही जद मनाऊंगी, मैं वो आपनै सच्चाई बता दूंगी। अर शायद वा सच्चाई सुणने के बाद में आप मेरे तै नफरत करण लग जाओ। आज तो या बात बोल दी है, आज के बाद कदे भी या बात ना बोलिए। नफरत तो बहुत दूर की बात है, मन्नै सिर्फ एक ही चीज करनी आवै है, अर वो है प्यार। या तो मैं कदे सोच ए कोनी सकता। ये झूठा प्यार है। आप सच्चाई सुणोगे, आप खुद नफरत करोगे मेरे तै। और प्यार तो मेरी किस्मत में ही ना है। पता है क्यों? क्योंकि मैं एक किन्नर हूँ। अब तुम खुद ही बताओ, जो खुशी मैं दे नहीं सकती, थारी वंशवेल आगे ना बढ़ा सकूं। और औरत संपूर्ण कद होया करे? जद वा माँ बणे। और माँ बनना तो मेरी किस्मत में ही ना है। सही है दिव्या, आज तूने साबित कर दिया कि तू मन्नै समझ कोनी सकी आज तक। आज तक तन्नै कदे मेरे भीतरला पढ़या कोनी, कदे भी दिल तै एक बार पूछी तन्नै कि मेरे भीतर के है, मैं के चाहूँ। अरे यह बात तो तू मन्नै पहले बता देती, मैं किधर न्यू कहता कि ना, तन्नै मेरे गैल गलत करया। अरे या सब तो भगवान की मर्जी है। मनुष्य योनि में जन्म लेके कोई म्हारा बरगा आदमी बन जा है, कोई औरत बन जा है, और कोई थारी ढाल अर्धनारी। अर तम तो भगवान का रूप हो, थारे भीतर तो भगवान वास करे है, लेकिन थारी तो दुआ भी कबूल होवै है, पर तन्नै दिव्या एक बार भी न्यू कोनी सोची कि मैं इनतै प्यार तै बात करूं बैठ के, इन्नै बताऊं। किस मुंह तै बताऊं मैं थारे तै बात? अगर सच्चाई बता दूं तो जो चाचा तै मैंने वचन दे रखे, उनमें झूठी पड़ जाऊं मैं। उसने झूठ बोल के ब्याह कर दिया और आज मैं ना चाहवे थी मैं आपने धोखा दूं। उस रात मन्नै आपकी सारी बात सुनी और प्यार प्रेम तो जानवर ते भी हो जावे। आपका लगाव तो हद से ज्यादा हो गया था। अब खुद ही बताओ, कद लग आपकी आंख बंद करके मैं धूल गेरती रहूंगी? ना ना, मेरा चाचा आ रहा लेण, मेरे तै गलती है तो मन्नै माफ करिए। तो चाचा लेण आ रहे हैं तन्नै। एक बार अपने दिल पै हाथ धर के बोल कि तू मन्नै छोड़ के जा सके है। एक बार कह दे मेरे तै कि मैं थारे तै दूर रह लूंगी। एक बार बोल दे कि थारा मेरा कोई रिश्ता कोनी। मैं हंसते हंसते भेज दूंगा तन्नै। कहीं ना कहीं प्यार मन्नै भी आप तै, लेकिन यो समाज तो ना माने अपने इस रिश्ते नै। समाज नै के कहोगे? कौन सा समाज? वो समाज जो सिर्फ गलत होण पर साथ दिया करे, वो समाज जो कदे सही का कोनी होया, या फिर वो समाज जिसनै किसे के जीण तै अर मरण तै कोई मतलब कोनी, अर दुनिया नै किसे तै कोई मतलब कोनी, बस अपना काम बनता अर इसी तिसी कराओ जनता। मन्नै भी कोई मतलब कोनी किसे तै, तै खुश है ना तो मैं खुश हूँ। अर बालक की तो कोनी कर सकते आपां, बालक तो आपां अडॉप्ट कर लेंगे। तू सही है ना मेरे खातर, तो ये बहुत है। कितना गलत सै बनवारी। तेरा यो धोखा था, यो बहम था तेरा। तेरे हिसाब तै दुनियादारी चाल रही है, लेकिन इसनै चलावण आली कोई ताकत कोई और सै। विक्की बरगे बालकां नै पैदा कर दे सै इस धरती पै। अर मैं के सोचूं था, मन्नै या बात बेरा पट जाएगी, छोरी घर की रहेगी ना घाट की, रिश्ता तोड़ देंगे, बेइज्जती हो जाएगी, छोरी अपने आप का किमे नुकसान कर लेगी। लेकिन ना विक्की, विक्की बेटा, तेरी सोच नै सलाम सै, तेरी सोच नै सलाम सै विक्की बेटा। अर भगवान मन्नै न्यू बता दे, मैं कड़ै गलत था। मन्नै भी तो न्यू चाही थी, मेरी बेटी राजी रह, सुख तै रह। इसकी खातर अगर जै मन्नै यो सच जै मन्नै छपाया, मेरी के गलती? अर फेर भी मेरी गलती सै ना, तो जो चाहो मन्नै सजा दे दिए, लेकिन मेरी बेटी नै राजी राख, मेरी बेटी खुश रह, खुश रह बेटी, खुश रह बेटा विक्की।